यो है अपना नया घर, पसंद आ गया तमने? भाई, मेरी के पसंद सै, पसंद तो के नाम सै बहू की। हाँ बेटा। बहू की क्यां तै? तू भी तो है इस घर में। मैं तो देखी थी माँ इनकी गेल आके। हाँ, ठीक सै बेटा, फिर रहना थामने सै, ताम ए रहोगे उड़े, माँ रहेगी। माँ इतनी लेट कुकर हो गए ना? अरे ये तैयार हो जिद ने, लुगाइयां का काम तने बेरा कोनी। भाई। देख ले, झूठ बोलण लाग रहा। आप जा रहा था बाहर। लड़े ना जाओ, भीतर आ जाओ। सारा सामान सही सेट कर दिया है। अरे काम कर ले माँ, तू थोड़ा मीठा बना ले, रसोई करांगे। अरे शर्म कोनी आंदी तने? अरे बहू कौन दी? अरे मैं मीठा बनाऊंगी, बहू की सै रसोई। अरे बेटी, हलवा बना लिए और खीर बना लिए। माँ, इन्हें थारे हाथ का ज्यादा बढ़िया लगे है, जाती कहवे है। बेटी, मैं किस सदा बनाई जाऊंगी, तै बनाओगी जिबे तो इन्हें बाण पड़ेगी। मन्ने भी तेरे हाथ का अच्छा लगे। ए माँ, कोई बात ना, मैं बना दूंगी। ए, ठीक सै। हाँ रे। हाँ? एक बात और कहूँ? हाँ, माँ। उरे सब किमे मोल का है भाई, सांस काढ़ोगे ना वो भी मोल का लिकड़ेगा। और उड़े खेत में, खेत की रीस ना होंदी, कित्ते पानी खिंडाओ, कित्ते बैठो, ठंडी शीशमा की छाया। के था माँ? के था उड़े, न्यू बता दे। खेत थे, पानी का होद था, ट्यूबवेल चाल्या करता, बालक नहाया करते उड़े। एकले पड़े रहा करते, ना तो आड़े बाथरूम में भी लिए, हैं, ना लाइट आया करती टाइम पे। और बस। सुन्ने से होए पड़े रहा करते। वो टाइम गया जो कट्ठे रहा करते का। इब तो इब सोचे एकला अर बेकला, एकला रह ले, उसमें बात रही है, लड़ाई ए कोनी माँ, टाइम का गेला आदमी ने बदलना चाहिए। बदल और आपा ने घर बदल लिया, आड़े रहने की आदत गेर ले माँ। अड़ोसी पड़ोसी भी सै, उन गेला बतला लिए, और देख पेड़ भी सै उरे, उनकी छाया में बैठ जाइए। ठीक सै बेटा, बैठ जाऊंगी और जित रहूंगी, ओड़े की आदत बन जाएगी। बेटा, आड़े जी लगाओगा, अक भीतर भी लेके चलोगे कि मैं ओड़े भी बतला लियो। हाँ, तो फिर चलो ना। आ तो जाओ। आगे तो आप खड़े हो। हाँ, तो ले आ जा। देखिए थारी। आ जा माँ। माँ, पहले आओ साहब। तेरी होगी। अरे मेरी कोनी, बहू की कराऊंगी पहले। हाँ जा बेटी। माला बांध लो। हाँ। माँ कर तो ये भी सुथरा है। हाँ, सुथरा बेटा। हाय भाभी, तू भी आती लागी काम पे। तो के करूं, सीधा रेत आण लाग रहा है। भाभी, रेत माटी तो आवेगा, खुला है यो सारा घर। खुला है, जब तो मन्ने पसंद कोनी यो घर। पसंद कोनी? तू खुद मेरे भाई के गेल घर देख के गई थी। हाँ तो देख के गई थी ना, मन्ने तो जब भी अच्छा ना लागे था। वो तो तेरा भाई ने सस्ते के चक्कर में ले लिया यो। मैं तो न्यू कहूँ थी, बंद घर ले ले, ना धूल आवे ना माटी। भाभी, इस घर में के कमी है? कदी सा सब कुछ तो बढ़िया है, खुली हवा आण लाग रही है, पेड़ पौधे बाहर रहे। तो इसा तो थारे खेतां ए में था, मन्ने वो अच्छा ना लाग्या करता। लेके झाड़ू पोछा लागे रहो पूरे दिन, यो एक काम सै। तू काम की टेंशन क्यों लेने लाग रही है? तेरे गैल लाग के मैं सारा काम करवा दूंगी। के काम करवा देगी? जब मैं न्यू कहण लाग रही, मन्ने तो नहीं ये धूप दिखे है ना, इसते भी एलर्जी होवे है। बंद घर में शांत पर्दे वर्दे लगा कर आराम तै रहे शांति तै, वो घर पसंद था। भाभी, तन्ने के 24 घंटे घर में रहना है? थोड़ा मोटा सुबेरे 2-2.5 घंटा का काम होवे है, फिर भीतरे ना रहेगी तू सारा दिन। तेरे कोन्या समझ में आवे, ठीक ना, तेरे में वा समझ जो मैं समझाण की कोशिश करण लाग रही हूँ तेरे तै। तू चल भीतर, मन्ने मार लेण दे आड़े के वाइपर। आती ए लागी तू भी, पाछे कर ले भी इन्हें। और मन्ने कोनी सुहाओ भूंडा, तमने सुहाता होगा माँ बेटियां ने। भाई जी, न्यू कहूँ था। जी जा तो इसा लाग रहा है। अच्छा रे। फिर भाई, उरे कोई बोलण चालण का ना, कोई जाण पिछाण का ना। कुछ कोनी आड़े तो। सुबेरे कुआड़ बंद करें, सारा दिन भीतर पड़े रहें, बेरा नी के जापा में ही। भाई, यो शहर है, गाम कोनी। गाम में तो न्यू है, पूरा पूरा दिन लोग बाहर नहाने जाया करते, ताश खेली जाया करते। और कदे चाचा के बैठ गए, कदे ताऊ के बैठ गए, कदे उसके जाया ही, कदे खेत में चले गए, कदे बेर तोड़ ल्याई, कदे जामण तोड़ ल्याई। गाम की तो चीजें न्यारी हैं। बाकी मतलब भी कोनी किसे न किसे तै आड़े। भाई बेरा है, गाम में जो लोग रहवे हैं ना, वो सब खातर जीवे हैं, और शहर में जो लोग रहवे हैं, वे खुद खातर जीवे हैं। आड़े खुद गर्ज लोग घणे रहवे हैं। ठीक है भाई तू। माँ सुबेरे पड़ोसियां कै गई थी, माँ कै जांदे लागे न्यारे विचार काढण, कुकर आए हो, कित तै आए हो, क्यां तै आए हो। मेरे तो कुछ सांग सा समझ में कोना आ रहा। अरे कोई बात ना, इबे ये अड़ोसी पड़ोसी जाणे थोड़ी हैं आपां ने, दो चार दिन रहवांगे, फिर जाण पिछाण होगी, फिर घर का हेर बेर आवेगा, वे अपणे आवेंगे, आप उनके जावांगे, तो सब नॉर्मल हो जाएगा। ये हो जाएगा नॉर्मल। एक और देख्या, वो पिछली गली नहीं है, उस तै थोड़े वो किल्ले पड़े नून खाली। मुर्गा फार्म खोल राख्या उड़ै, भाई साहब उसके धोरै को लिकड़ां ना, इसी भूंडी सड़ांध आवै, जी काहल हो है जमा। अर गाम में इतनी ठंडी हवा चालै, शुद्ध वातावरण, एक बार बंदा खाट पर लोट जा, 2 मिनट में नींद आ जा। अरे कोई बात नहीं, नई जगह सै ना, ज्यादा नींद कोनी आंदी उरै तन्नै। अर कोई दिन रहोगा ना, आड़ै भी नींद आण लग जाएगी। के बेरा कद आवैगी, मैच देख के भी छिक लूं, रात नै 12 बजे ती मैच देख्या, फिर 2-2:30 बजे ती हूँ कदे नून, कदे नून, कदे नून, नींद नहीं आई। कोई बात नहीं, नई जगह किसे नै कोनी आवै, मन्नै भी कोनी आंदी उरै। इब नू सै तेरी भाभी खातर आए हैं भाई उरै, उसनै खेत में उड़ै ठीक कोनी लाग्या करता। नू सै घर बसाणा सै, कुकर कुकर बस जा। घर बसाण खातर तो ये कदम ठाणे पड़े। अरे एक और, मेरा तो दादा राम सिंह बिना जी ए कोनी लाग रहा। तो कोई बात ना, फिर 2-4 दिन में जा आइए गाम में, मिल आइए। शाम नै जाए हम। शाम नै तो ना जाएगी। अच्छा, एक काम और करिए। जो अपणा खेत आला घर सै ना, वो किसे न किसे का प्लस्तर लगा दे। तो उसको सीरी तो दे दो, वो बेचारा किराए पर रहे है, अपणा घर खुला रहेगा, देखभाल भी हो जाएगी, उन्हें घर मिल जाएगा। हाँ, तो उस गेल कर लिए बात है। मगर जे तेरै ओड़ै सुत ना रही हो, तो आड़ै रह लिया करो। ना हमनै किराया चाहिए, म्हारे खेत की भी देखभाल रही जाएगी और घर की भी देखभाल रही जाएगी। हाँ, ये बाग चमासा हुआ है, जब छात टपकण लगी तो कोई दिन में खंडर हो जाएगा वो। उस तै ही दे देंगे फिर। उसे तै दे दे। जा नू कर ले, चाय बनवा ले यार, बढ़िया सी। शुगर हो जाएगी इतनी चाय ना पिया रो। कड़ै चाय पी है, सुबेरे की चाय कोनी पी हम तो आज। चाय तो तीन चार बार बन ली। मन्नै कोनी पीना फिर। चल ठीक सै, ले आऊं। ना तो जी लगदा। माँ, के बात, के होया? नू क्यूकर बैठी तू? के होया बेटी? मैं तो उरै आई सूं नै, मेरे तो नू हो रह्या, आड़ै तै जणै भाज ले, अपणे खेत में ही चाल। जी कोनी लाग रहा ना माँ? हाँ, आड़ै तो जणै लांडी लांडी तो पजामी पहरैं सैं, ना तो कोई आड़ै किसे नै बोलै, ना सिर पर लत्ता गेरै। बेरा ना अपणा आप में के समझ रही सै, मेरा तो आड़ै खड़ी का जी कोनी लाग रही। माँ, गाम में रहण की के होड़ होवै है? जी तो मेरा भी ना लाग रहा, मन्नै भी मेरी सहेलियां की बहुत याद आवै है। समझूं बेटी, तेरे भी सहेलियां की याद आवै सै। अर एक चाय की घूंट प्यावै सै ना, उसमें इसी भूंडी बाक्स मारै सै, बेरा ना कद का ए बंद है वो थैली, धरी रहै सै, धरी रहै। ओड़ै ताजा दूध की तो मिल्या करदी चा, दूध तो ना पिया करदी, दो टेम चाय मिल्या करती, वा ढंग की तो मिल्या करती। अर बूढ़ी ठेरियां धोरै चली जाया करदी, टाइम पास हो जाया करदा। इब आड़ै कैद करके बिठा दी, देखिए कोई दिक्कत है, बोले काग दिखै अर कुत्ता घुसै ना, इसा काम हो रहा है। रहण आगे तो आदत तो गेरणी पड़ेगी। ना बेटी, मन्नै तो न्यू रहेगा ना, मैं तो तमन्ना मरी ए लिकड़ूंगी बेटी। माँ रुक जा नै, क्यूकर बोलै है? भाई नै यो काम गलत नहीं करया, भाभी के नाम करवा दिया घर पूरा। फिर के बात होगी बेटी, भाभी का नाम आज नहीं तो कल करणा था। Our new बता तू, तो कै दिन की सै, ब्याहदी पराई हो जाएगी। अर मेरा के बेरा बेटी, अगली डंग टेकै, पिछली की आस कोनी। रहणा तो इन्हें नै है, घर इन्हें नै बसाणा सै। जीवन साथी बेटा इसका, इसका नहीं कराओगा तो और किसका कराओगा? माँ, मैं तेरी सारी बात मानूं, फिर वे तो आपां बैठे हाँ। फिर इब एक बार अपणा नाम होंदी, फिर आप इतरवांदे, बेटी इन पंग्यां तै आच्छा रह्या, मैं तो खुश हूँ। बता, घर की लक्ष्मी है या, अपणा घर की बरकत सै, या कोई बात कोनी लाडो, न्यू माड़ा माड़ा मन नहीं करया करैं सैं। अच्छा है, तन्नै किमे खाया पिया है के? अर एक बात को और ध्यान राखिए, इस बात का जिक्र तेरे भाई नै ना बताइए, अक म्हारा जी कोनी लाग रह्या। उसका बेटी दिल दुखैगा, तड़कै नू कह देगा, मन्नै घर तो ले लिया अर माँ का जी नहीं लाग्या। कदे ना उल्टा गाम में जाण की वो करै, भनक भी ना पड़ण दिए उसनै ले। माँ, मैं भाई तै कुछ भी ना कहूँ, अर तन्नै के मेरा भाई पागल लागै है? अपणा मुँह देख के ना भाई सारी समझ जागा, अपणा जी लाग रह्या है कि ना लाग रह्या है। नाज खावै मेरा भाई। हाँ, बेरा बेटी, मन्नै नाज खावै है, अर मन्नै ना सिखावै। मेरे में सारी घटी बधी जा रही है, अर मन्नै नहीं बेरा पाटेगा तो किसनै बेरा पाटेगा? एक माँ है, अर माँ सब समझै है, बाळक के मन में के चाल रह्या है, के करै सै। कोई बात कोनी, म्हारी तो मेरे बेटे में ही खुशी सै, और क्या ही मना। माँ, माड़ा मन ना करै तो सब कुछ ठीक हो जाएगा। किमे कोनी, इब आड़ै कोई सत्संग नहीं, कोई और नहीं, किसकै जाके बैठूं, बता। कोई बात ना माँ, इब तो आपां नए नए आए हाँ, जान पिछाण भी हो जाएगी आस पड़ोस में सारे किते। जा, करवा दे तेरी भाभी ने किमे काम। फिर रोटी राटी कोनी खावेगी, को दाना खावेगी? मन्ने भूख कोनी भी, मेरा तो न्यू हो रही है, भीतर चाय की घूंट ली थी, वा ए उल्टी पड़न हो रही सै, कोनी क्याहें नै जी करता। फिर और किमे बना दूं तेरे खातर? हाँ, और किमे के बनाओगी? दलिया बना दिए, दलिया न्यू सै, लासी में घोल के खा लूंगी, दूध तो थैली का आवे सै। ठीक सै, ले दलिया बना दूं मैं, हैं? हाँ। बता। कित सारे अरमान धरे धराए रह गए। तन्ने बेरा ए ना था, तन्ने तो किसा घर अच्छा लाग्या करता। ले लिया यो ढमढमा खामखा का। और के? हैं? अच्छा। ए, मन्ने तो कही थी, पर मेरी मानै जब ना, अपनी चलाई जा है। हाँ, के करूँ जीजी, ब्याह राखी हूँ के ये चलना पड़ेगा। हाँ, उसने, हाँ, तो मन्ने वो ही देखा था पहले, हाँ, तन्ने बताई थी। हाँ, मैं बोला, घणा महंगा ही होता, यो कोना लेवां, सस्ते के चक्कर में डोब दी आड़े तो मैं। और ए, मैं न्यू ए तो कहण लाग रही हूँ, तेरे समझ में तो आवे कोनी। तू ए ना समझेगी तो ये कड़े तो। के हो गया? हाँ, चल, ठीक सै तो फिर पाछे बात करूंगी। ठीक। किसका फोन आया था? सारी बूझनी जरूरी है? एक आधी बता भी दिया कर। क्यों? क्यों के? मेरी मानो हो? अरे सारी तो तेरी मानू हूँ, और किसकी मानू हूँ? क्या मान ली भाई मेरी? के कर दिया इसा मेरा कह्या होड़ा तमने? वाह रे लुगाई, खेत में न्यू कह्या करती मन्ने शहर में जाना है, तो तन्ने शहर में लेके आया, यो घर खरीद्या। क्यां का शहर में ले आया? गाम में जिसा तो सै यो, जो माहौल मन्ने चाहिए था, वो ना सै यो। एक बात बताऊं तन्ने, इसी तू टाटा बिरला कोनी ब्याह राखी, जो मेरे धोरे इतने रुपये पाऊंगे। कितने रुपया घर था वो, तन्ने तो वो पसंद आया था। जो आदमी लुगाई ते प्यार करता हो ना, वो टाटा बिरला बन जाया करे, पर तुम कोशिश ही ना करते, कित तै बनोगे? क्यां तै कोनी करदा कोशिश? तेरी खातर यार सब किमे तो करण लाग रहा हूँ, अपने घर क्यां तै ऊपर होके करण लाग रहा सूं, और फिर भी तेरे कुछ बात समझ में नहीं आंदी। इसा के कर दिया तन्ने? गिणवा दिए देखां एक आधा काम। अच्छा तू गिणवा दे, मन्ने के कोनी करया? कुछ भी ना करया, जब मेरी पसंद का घर ए ना लिया तो बता के कर दिया? अरे कहण लाग रहा, जब आदमी का जितना ब्योंत हो है ना, उतना ही खर्चा करया जाया करे। अगर फालतू करांगे ना, तो कर्जा तले दब जावांगे। तेरा ब्योंत तो होए कोन्या, और मेरे नाम का तो कती नहीं होगा। ऊं थारे सारे सपने पूरे होण लाग रहे, तेरी माँ जो कह दे वो सब किमे आण लाग रहा है, लेकिन जो मैं कह दूं ना, वा डिमांड पूरी कोनी होगा। क्यों? मैं बहू हूँ ना। अच्छा, मेरी माँ उरे आई थी, उसका मुंह देखा तन्ने? वा 1% राजी नहीं थी, लेकिन मेरी खातर आई है वा उरे। तेरी माँ का मुंह तो न्यू ए बण्या रहे मन्ने देख के। क्यों, मन्ने देख के वा राजी ना होती? अरे वाह लुगाई, बहुत बढ़िया सोच है तेरी। तन्ने वा बेटी कहंदी कहंदी कोनी थकदी। अरे इतनी प्यारी लागे है, मैं नहीं लागदा उतना प्यारा। दिखावा, दिखावा, मेरी ड्रामेबाज सै वा। पाछे तो मैं जानू हूँ, क्यूकर रहवै वा मेरी गेल्या। तन्ने देखती है, इसा बरतेवा कर दे है, अक मेरे तै आच्छा उसने किमे लागता ए कोन्या। पर ठीक सै, तन्ने तो अपनी माँ ही दिखे सै, मैं तो दिखती ए ना। अच्छा यार, क्यां तै कोनी दिखेंगी वे मेरे ती? उसने जन्म दिया है मेरे ती, और पाल्या पलोस्या हूँ। मेरा बाप तो मन्ने छोटा छोड़ के मर गया था। मैं भी छोड़ कर रही हूँ अपने घरक्यां ने, बस थारे ताईं, पर मैं ना दिखती। अरे दिखे है तू, और थारे घरक्यां ने छोड़ के आ रही है ना, या बात मेरे भी समझ में आवे है। जिद्दे तेरी खातर इतना कुछ करण लाग रहा हूँ मैं। अरे समझ में आवे है, समझ में आवे तो सारी है ना बात हो, फिर रोना ही कोनी किसे बात का। तो तू क्यों रोवे है? मन्ने नहीं बेरा है तू अपना घर छोड़ के मेरे घर में आ रही है। इसे बात खातर तो तेरे खातर हर वो काम करूँ हूँ जो मन्ने नहीं करना चाहिए। मतलब, इसा के गलत करवा लिया मन्ने? अर इसा के कर दिया तमने? यार, तू सारी बातां ने उल्टी लेके क्यों पड़्या करे? चल ठीक सै, इन बातां ने छोड़। अर न्यू देख, थोड़ा मेहनत करण लाग रहा हूँ। एक बार यो घर लिया है, कुछ दिनां बाद में अपने वो घर भी ले लेंगे जो तन्ने पसंद आया था। थोड़ी ए मेहनत करिए, फालतू ना करिए। अर मेहनत करण की जरूरत ए कोन्या, मैं तन्ने कहूँ जमीन क्यों ना बेच देता, एक आधा किल्ला फटकार दे। किसी बात करे है यार तू, वा हमारी खानदानी जमीन है और खानदानी जमीन ने बेचा नहीं करते। तेरी खातर मेहनत करण लाग रहा। दिखे है तेरी मेहनत तो। अर एक बात बता, वा खानदानी जमीन किस काम की, जो म्हारे बीच में एक तो वा लड़ाई मचवाण लाग रही, और दूसरी बात वा म्हारे किसे काम में नहीं आ रही, तो क्या नाम की खानदानी जमीन है वा? अरे काम क्यां तै कोनी आंदी, अनाज खाण लाग रे, वो उन्हें किल्ल्यां में तै आवे है, और जब बाहर का लेवांगे ना, तो नरी उसमें है ना ये खाद खुद पाऊंगी। देख, डांगर आपां राखते नी, थैली का लेके भी खास कान चून तो, ना तो पीसणा करण की झंझट, ना पिसवाण की झंझट, ए ले बात खत्म। अच्छा ठीक सै, मैं कुछ ना कुछ कर लूंगा, लेकिन थोड़ा टाइम तो दे दे मन्ने। कितना टाइम दूं तमने? कितने दिन हो गए म्हारे ब्याह ने? थोड़ा टाइम और चाहिए यार मन्ने, हथेली पर सरसों म्हारी कोनी होवे। मेरे कोनी समझ में आती थारी ये बात, मन्ने तो वो घर चाहिए तो चाहिए, सौ बातां की एक बात। यार तेरे तो कुछ समझ में नहीं आता। ना मेरे कोनी समझ में आता, ना मैं समझना चाहती। करूंगा लेकिन मैं, इब लग भी करदा आया हूँ। हाँ तो फिर के एहसान करेगा, सब करें अपने परिवार पे। सही कहा। कित चाले? आड़े सै। अरे तो एक था। और सुणा चाचा, गाम क्या हुआ था? भाई, गाम में सब ठीक ठाक सै। हम तो न्यू थे, शहर में आए थे, मगर ले भाई, बालकां तै फेट आवां, भाभी तै 2 मिनट बतला आवांगे, म्हारा भी जी सा हल्का हो जाएगा, और न्यू बेरा पट जाएगा भाई, किस तरह का क्यूकर रहना सहना है। ना देवर, देख इतना बड़ा तो घर सै, अर दाऊं जी लाग रहा सै, इसी कोई बात कोन्या। वो कहा करें, जड़ै बालक रहेंगे तो देवर ओड़ै तो मन्ने रहना पड़ेगा, ये बालकां ने भी ना छोड़ सकती। और बुआरा बुरा हो गया के किमे? हाँ, बुआरा तो कर रखा है भाभी। बाड़ी बो दी के? बाड़ी बूड़ी बो दी, बाड़ी बूड़ी बो के बस इब तो थोड़ा न्यू नफराम से होए थे, जब घूमण आ गए थे। हाँ बेबे, तेरा जी कोनी करा म्हारे ती मिलण की? बेबे, गाम आऊंगी जिद जरूर आऊंगी। आंदी रहा कर, म्हारा भी जी लाग जा। इब तन्ने बेरा ए सै, बालक चले जा काम पे, घर ने एकली रह जा सै बहू, तो नया नया बसेरा सै, के बेरा कौन किसा आदमी लिकड़या हुआ। या बात तो सही कर बेबे। जिद करके ना लिकड़या जा। मैं तो कहूँ थी रे। एक बात तो सै। के देवर? देख, एक आधी बार तो चक्कर मारना ही चाहिए गांव में। देवा हेली है ना, कति इतनी सुनी सुनी लागे है। कई बार उड़े के लिकड़ा है ना, तो बहुत याद आवे थारी। चाचा, मैं तो मेरी माँ ने कहूँ थी, अक माँ, मैं तो चाचा धोरे डट आऊँ, फिर वापिस आ जाऊंगी। ये जब तन्ने किसे तै बूझण की जरूरत सै, कदे हो आ जाया कर। चाचा, मेरी माँ मन्ने घर तै बाहर ना लिकड़न देती, और मेरे सहारे मेरी माँ का भी जी लाग जा है। देवर, किसी पुराणी हेली की बात करे है, उसके सहारे बहुत याद जुड़ रही सै। अर जाणू हूँ, अड़ पड़ी जरूर सूं, याद हेली की आवै सै। अर भाई ने भी थोड़े पार पसार राखे सै। किसी बात करण लाग रही सै भाभी, तो याद तो हमने भी बहुत घणी आवै सै, पर के करां, ये भगवान के हाथ बात सै तो सारी, म्हारी कोई पार चालै सै। ठीक है जी देवर, दिखाया बढ़ाया भी घणा ही था, इब ना ही बीमारी कटे तो किसके बस की बात सै। अर बालक भी छोटे थे, फिर भी आप तो वाही बात सै, फोन करया करते थी, तैयार खड़े पाया करते। इब ओड़ै लेके जाणा सै, झाड़ियां तै ले, दवाइयां तै ले, सब क्याहें में कोई कमी ना छोड़ी। तो भाभी, भाई ना था मेरा, हैं? ठीक कहो सो। फिर न्यू क्यूकर छोड़ देता? अरे बेबे, जो बीत गई, जो बीत गई। अरे, ये माड़ा मन क्यों कर रही है तू? बेबे। बस अच्छी तरह रहा करो। बीत की क्यूकर? वो कहा करें माणस चले जा हैं, उनके बोल तो खड़े रह जा सैं। बेबे। भीतर भीतर किते न किते कालजा तो उसकी के कमी पूरी होगी बेबे? वाही बात सै, हूँ तेरे गेले आ रहे हम। उसकी कमी पूरी तो बेबे मेरे मरे पूरी होगी। न्यू के बात करण लाग रही? कह रही है माँ तू? है? इन बालकां कन्ने देख, ये भी ऊपर ना होण लाग रहे सैं। इनके सहारे अपना टाइम कटेगा। बस। अरे आणा जाणा तो दुनिया का दस्तूर सै। एक तो ब्याह दिया, बस ये दो बालक और सुथरी ढाल लपेटे जा, मैं मुक्त हो जाऊंगी। माँ, तू भी सारी हाण दुखी हो ही रहा है। चाचा चाची ने कितनी देर हो गई है इन्हें, रोटी बना दूं मैं? हे ना ना, रोटियां की कोई जरूरत कोनी बेटा, बस हम तो चालते से आए थे। और खा के आए, रोटी तमन्ना में। देवर, किसी बात करो हो? बनवा दे रोटी, बना। थोड़ी देर लगेगी, बना के ले आई। ए, क्या ना रोटियां की वो झंझट कोई ना, खा ली चाचा। अरे रोटी तो ठीक सै। न्यू बता तू किमे काम धंधा करे सै के ना, अक न्यू रांडा से रांडा है? रांडा तो के है चाचा, पढ़ाई पूरी हुई है, देखा है रोजगार पा जाए। हाँ बेटा, देखे ध्यान तै पूरा सोच विचार के काम धंधा करणा सै, समझ गया? सारी अगत तेरे सिर पर सै। भाभी, भाभी, इब तो खड़ी हो ले, को डाणा हो रहा है। शाम की रोटियां की तैयारी कर ले, दिन की भी मन्ने बना दी थी। तो फिर के करूं, बना दी थी तै, शाम की बना लिए। चाचा चाची आ रहे थे, उनतै राम रमिली तो कर आवे, पैर तो छुआ आवे। क्यां तै, तमने ना करी? हमने तो खूब कर दी थी, चाय पाणी मन्ने बना के दे दी, रोटी भी मन्ने बना के दे दी थी। फिर मैं के करूं, तू मेरी नींद क्यों खराब करा करे? कते शर्मा भड़क कर दे उठती है। भाभी, सिर में दर्द के कर दिया? रोटी की तो कहण आई हूँ, शाम का टाइम हो रहा है, रोटी तो बणा ए सकै इब। कोन्या बणा सकती, 70 बै न्यू कह राखी मन्नै, सूती नै मत ठाया कर। अर ले यार, जब आके भाभी खड़ी हो ले, क्यां तै, के बात है? भाभी, तू बहू है इस घर की, तन्नै तो आड़ै बैठ। आड़ै बैठ है, बहू हूँ तो सारा ठेका मन्नै ठा राख्या है। तू भी तो छोरी है, तू भी हाथ पां ला ले। तो करण तो लाग रही मैं, इसे बात करके मन्नै तो ठाई भी कोन्या। मैं कह ले शाम की रोटी तू पो लेगी, जिब तन्नै आके ठाण लागी मैं। मैं कोन्या पोऊं, एक बै कह चाहे लाख बै कह, मन्नै सूती नी ठावेगी, ना मेरे ती काम की कहवेगी। तू इस घर की छोरी है, दो रोटी खावै है तो काम करणा पड़ेगा। मेरा तो घर सै। ठीक सै भाभी। के ठीक सै? कै बै समझा ली मन्नै तू, कोनी समझ में आती? आराम तै बोल ले। ना, कोन्या बोलूं। माँ सुण लेगी तो रोण लाग जाएगी। तू अर तेरी माँ, तम रहोगी घर में। ए भाभी, ठीक सै, तू तो उल्टी हो जा, मैं तो गलत जगह आई, तू जाऊं मैं। ना, गलत क्यां नै जगह आई, छेड़ ले अपणी बुआ नै। देखिए ना, इसी भूंडी बिच्छू बंटू सी। के करै है? कुछ ना भाई। रोवै क्यां तै तू? कड़ै रोऊं मैं? या आंसू आण लाग रे। ना भाई, कोनी रोती मैं। किसे नै मारे? कुण मारै था भाई? कहण तो लाग री किसे नै कोनी तो मारे। किसे नै कुछ कह्या हो? भाई, एक काम कर, मन्नै उल्टा गाम में छोड़ आ तू। गाम में छोड़ आ? किसे नै कुछ कह्या है? मेरे तै बता एक बारी, बात के सै? भाई, बात तो क्या होवै थी, बस मेरा जी कोनी लाग रहा। ना लाडो, या बात तो कोनी कि तेरा जी कोनी लाग रहा हो। किसे नै कुछ कही, तेरे भाभी नै किमे कही है? हद कर दी भाई इस लुगाई नै तो। के कही है तन्नै, बता दे। भाई, कुछ कोनी कही भाभी नै। के कहेगी भाभी? अच्छा, तेरा भाई इतना भोला लगा लिया तन्नै, जो खुद नहीं समझेगा। ना भाई, भाभी नै कुछ मतना कही है, मेरी गलती थी, मन्नै भाभी का चैन नहीं ठाई। अच्छा, यो सारा रोला काम पे है, काम कोनी करया जांदा उस पे। तो या बात तू मेरे तै पहलां आण दे बता दे रे कि मेरी भाभी मन्नै तंग करै है। भाई, मैं ना चाहती थारे बीच में रोला होवे। हाय लाडो। और काम की के बात है, काम तो मैं कर लूंगी, मेरे क्या हाथ घिसे हैं। कल नै तेरा ब्याह हो जाएगा, तू अपणे घर में चली जाएगी, फिर भी तो या काम करेगी। भाई, जब तक मैं इस घर में हूँ, जब तक तो मैं काम कर सकूँ हूँ। क्यां तै कर सकै है? वा इस घर में ब्याही आ रही है अर वा काम करेगी, तू आराम करेगी। टेंशन ना ले बेबे, तेरी आंखां में आंसू आए हैं ना, इब देखिए उसका के अंजाम होगा, मैं देखूं उसनै जाके। भाई, आराम तै बात कर लियो, रोला ना करियो मेरे खातर। उरै ना। हाँ? अच्छा, ये पीऊंगी पाणी। के कहण लाग रही थी वा चरमटी सी? अच्छा, वा तो कुछ भी कहंदी हो, तू बता ना, तन्नै के कही है उसती? मन्नै के कह दी सी? वा तेरे तै कुछ भी कहवै, तेरा कहण का फर्ज के था? के था? तन्नै न्यू कहणी थी, अक जीजी तेरी भाभी सोवै थी, तो तन्नै क्यों ठाई? अच्छा, अरे रात में भी सोवै तू, अर दिन में भी सोवै तू, यो घर के काम कौन करेगा? किसे माणस की ना संग हो, तो सोणा भी पड़ जा। वाह, सुबेरे तो तू कूदती कूदती हांडै थी, मैं घर तक आ जात तो, इब एकदम तेरी आसंग खत्म होगी। हाँ, तो फिर के बात होगी? आसंग तो के बेरा कोए ढाळ नै खराब हो जा अर कोए ढाळ नै सोणा पड़ जा, इसका मतलब न्यू कोनी अक तम कुछ भी कहोगे मन्नै। अरे लुगाई, शर्म कर ले थोड़ी मोटी। ना, मेरै कोन्या शर्म। हाँ, तेरै तो सै ए कोनी यार। हाँ, तो कोन्या। शर्म तो म्हारै धर राखी है, सदा तेरी मेर लेंदा गया मैं। एक तो मेरे आगे इतना ऊंचा मत ना बोले, किसने परमिशन दी तेरे तै न्यू बोलण की? वाह रे, इब तेरे तै परमिशन चाहिएगी मन्नै बोलण खातर। तू मेरा लोग है कि मैं तेरा लोग सूं? क्यां तै? लोग आळा इसा के काम कर दिया तन्नै? अरे, कौन से काम खातर नाट्या मैं तन्नै? हर काम तो करूं हूं तेरा, कहण तै पहला। के कर दिया? तेरी बाहण मेरी चुगली करे थी, जब तू उसकी मेर लेके आ गया, तन्नै मेरी मेर ली? अच्छा, इसमें भी तेरी मेर लेऊं के मैं? जबकि गलती तन्नै कर राखी। मेरी अरे, माँ बाप ने संस्कार ऐसे दिए हैं। मेरे माँ बाप की नहीं पहुंच जाएगा, और सब कुछ बर्दाश्त कर लूंगी, माँ बाप के बारे में कुछ भी नहीं। भतेरी हो ली है, बेशरम किते का। चल, सॉरी यार, मन्नै हाथ ना ठाणा चाहिए था, उस चीज की गलती मानू मैं। चल, कोई ना, जब बे उठ गया यार, माँ बाप के बारे में कुछ भी कहोगे तो मैं क्यूकर सुन लूंगी? ठीक करया तन्नै, आज मेरे पै हाथ ठा दिया, ना तो मन्नै मेरी औकात का बेरा ही नहीं पाटा। इस घर में मेरी के औकात है? अरे, तेरे दिल में मेरी खातर कोई जगह ही नहीं है। ना ना यार, हाथ तो गलती तै उठ गया था। तन्नै मेरे माँ बाप के बारे में ना बोलणा था नै। के हो गया, इब बोल लो नै। कोई ना, जब मैं गलती मानण लाग रही, अर गलती तो वैसे मेरी है भी कोनी, फिर भी मानू मैं। या ही तो तेरी सबतै बड़ी गलती है कि तेरी कोई गलती कोनी। अर तन्नै उस चीज का एहसास कोनी कि आज तन्नै कितनी बड़ी गलती करी है। के कर दिया यार इसा? एक आदमी नै के चाहिए, जद वो अपणे घर में बड़ै ना, तो उसके घर आली बाट देखती पावै। आंदे पूछै, "कित रह गए थे आप?" अर तन्नै वे कोई काम नहीं करे। उसकी ख्वाहिश होया करै है कि उसनै वो प्यार मिलै जो वो डिजर्व करता हो, लेकिन तन्नै फिर यार, तू इसा किमे काम ना करता, अक मैं तेरी बाट देखूं। ठीक है भाई, आज तन्नै बहुत बढ़िया करया। अर जद लग तन्नै इस गलती का एहसास नहीं होंदा ना, मैं यो घर छोड़ के जाऊंगा। अर एक बात और बता दूं तन्नै, इस घर में बस तू एकली रहोगी, ना ही तो इस घर में मेरी माँ रहवै, ना ही मेरी बेबे। आज के बाद में यो घर तन्नै मुबारक हो। अरे वा बात तो ठीक है, तेरी माँ अर बेबे चली जांगी, आपां रह लेंगे। ठीक है, तो सही है तो। अर एक बात और बता दूं, यो घर मन्नै तेरे नाम पर लिया था, तेरी खुशी खातर, लेकिन तेरी खुशी तो छोटी मोटी चीजां में सै ए कोनी। तेरे तो बड़े बड़े अरमान हैं, बड़े बड़े सपने हैं, कर लिए अपने सपने पूरे। रुक तो जाओ, सुनो यार, मैं गलती मानण लाग रही यार, मन्नै एहसास हो तो गया। तेरा एहसास कोनी हो, जिंदगी भर कोनी हो। ना ना, किसी बात कहण लाग रहे हो, मैं फील हो रही है बात यार, आज के बाद इसी गलती ना होवे। माँ, समझावै ना। क्या हो गया? न्यू कहवै, मैं ना रहूं आड़ै, छोड़ के जाऊंगा तन्नै आड़ै एकली नै। सोमबीर, के बोलण लाग रहा बेटा? अर क्यां छोड़ के जाओगा इसनै एकली नै? हैं? भाई, के बात होगी रे? मन्नै न्यू कही थी, तू रोळा ना करिए। ना भी, मैं तो रोळा करता ए कोनी। इसनै छोड़ के जाण लाग रहा हूँ रे। यो घर बार इसे कै मुबारक हो। ना। हाँ, आपां तो अपणा पुराणे ए घर में रह लेंगे। छोड़ के क्यां जाएगा? ब्याह कोनी लिया रे। अर मन्नै तो यो घर चाहिए कोनी, मन्नै तो अपणा परिवार चाहिए है। माँ, कुकर माफ कर दूं इसनै मैं? जो लुगाई आपके धणी कै थप्पड़ मार दे, के इज्जत रह जा है उसकी? फिर थप्पड़ मारया? हाय, जमा ए तार के धर दी। जिस बेटा नै यो घर नाम कर दिया, तो उसे की भी कोनी, तो किसकी हो सकै है तू? किसे की भी नहीं। ना माँ, इसी बात मत ना कहवै। मैं मानण लाग रही रे, मेरे पै गलती तै हो गया, माफ कर दो ना जी। भाभी, मेरे भाई नै के के ना करया तेरे खातर, तेरे हर एक शौक पूरे करे मेरे भाई नै। मैं तमन्ना मानूं इस चीज नै। आज तन्नै यो काम कर दिया, तू काल नै मन्नै के सिखावेगी? अक मैं भी आगे जाके मेरे धणी कै थप्पड़ मारूं। ना, ना। बेटा, इसनै समझाण लाग रही है, कोई फायदा कोनी। अर चल बेटा। ना, मैं देख पायां पड़ूं, मैं ना जाण दूं किते भी, मैं एकली के करूंगी आड़ै? इस घर में तू एकली ना चलिए। ना माँ। मन्नै ना चाहिए बेबे। ना। भाई, आ जा। तू अपणा घर और करिए और अपणे आप पूछिए, मन्नै कोई गलती करी है कि नहीं करी है? भाई। और तेरी माँ जो कहवै ना, वो आखिर में की बताइए। ना, मैं गलती मानण लाग रही, मन्नै न्यू एकली छोड़ के क्यों जाण लाग रहे हो? एकली रहण की है तू। यो मन्नै के कर लिया, अपणे हाथां अपणा परिवार खराब कर लिया।